जय श्री राम। आज बात कही जाई सुसाइड अटेम्प्ट और बैंकिंग रिलेशनशिप अथवा बैंक के रोल कह दिया जति मन बाटे तथी कह सकल जाइल जाता है। काहे कि समाज के अलग धारणा बा बैंक प्रति और बैंक के अलग धारणा बा समाज प्रति। सबसे पहले का बात कथी जाने के भइल कि ई वीडियो कोनो भी एक आदमी के लाना है, वैसे कोनो भी बुरा ना माने वाला बा। ई हमर रहलक डिस्क्लेमर। दोसर बात अब शुरू कइल जाओ हमनी के सुसाइड करे वाला के सबसे पहले का बात ई जाने के पड़ल कि सुसाइड करल अल्टीमेट लॉस है। सुसाइड करे वाला खतरा और सुसाइड करे वाला के फैमिली खतरा। उसे कोनो भी किस्म के हल नहीं के निकले वाला, काहे कि तू खुद ना रहब तो हल कैसे निकली। सबसे पहली का बात ई जाने के पड़ल। अब एज अ हिंदू बात कइल जाओ तो एज अ हिंदू सुसाइड करे वाला के कहल जाला कि नर्क में ही बास मिलेला। काहे कि भगवान के देवल ई जीवन कोनो आदमी अपने आप से चल भाई हम शुरू कर देनी, चल भाई हम खत्म कर देनी, एकर हक अधिकार नहीं के बाटे। ओई के ला सुसाइड अटेम्प्ट सुसाइड करल कोनो भी एंगल से सही नहीं के बाटे, काहे कि सब जगह से लॉस बा। अब रहल भाई बैंक के बारे में बात कइल जाओ। बैंक के बारे में बात करल जाओ, कथी बात करल जाओ। सबसे पहले का बात, बैंक जौन पैसा देले बाटे एज अ लोन के रूप में जौन ऋणी बन के बैठल बाटे लोग, जौन सुसाइड अटेम्प्ट कर रहल बा, सबसे पहले का बात उ जौन लोन मिलल बा उ कोनो बैंक के पैसा ना, उ भी पब्लिक के ही पैसा। अब छोटा छोटा अमाउंट में लोग पैसा धैले बा, 2000 5000 जमा कइले बा बैंक पर विश्वास करके। उ चीज के कलेक्टिव रूप में कोनो के लगानी दिया जाता है 50 लाख 1 करोड़ ई टाइप्स के। अब उ आदमी सोचो कि हाँ हम ऋण भी नहीं की तिरले बानी, हम ये सुसाइड अटेम्प्ट करेम तो माफ कर दो, तो भाई जौन जमा कइले बा ओकरा कहाँ से लिया के दी बैंक, ये भी तो बात बुझे के पड़ल। अब छोटा छोटा अमाउंट जौन जमा कइले बा उ भी सुसाइड अटेम्प्ट करे लागो कि हमर बैंक पैसा पचा देलक, तब केंगा हो कि सहकारी संस्था में ये नु भइल बा, जमा करे वाला आदमी जमा कइलक और ऋणी कोनो ऋण ना तिरलक, तो अब ई बेचारा छोटा संस्था होके कैसे दसन पैसा, तो ओकनी के भागे के पड़ल, बंद होके के पड़ल। तो वही के ला लफड़ा भी होता कि भाई सहकारी वाला हमर पैसा पचा लेलक। ऋणी सन के कथी बाटे कि हाँ उ पचा लेलक, उ भागत सहकारी, तो हमरा ऋण नहीं के तिरे के पड़ता। बात ये हटे। तो सबसे पहले का बात उ बुझे के पड़ल कि बैंक अपन पैसा ना देवला, बैंक लोग के ही पैसा देवला। तो लोग के पैसा देले बा तो उ मंगबे करी। अब दोसर चीज फॉलोअप रिकवरी के जौन बात बाटे उ लगभग साल भर से बेसी ही हो जाला कि हाँ ऋणी से पैसा दीना, तब ऊपर से चिट्ठी कटाला, तब ऊपर से अनेक प्रोसेस, मुचुल्का उठाओ, वार्ड प्रतिनिधि बोलाओ, मालपोत प्रहरी प्रशासन सबके बोलाओ। ई सब कैला के बाद पूरा इन्फॉर्मेशन देला के बाद भी ऋण के तुमको पैसा नहीं के आवताटे अथवा ऋण के मिलान नहीं के होताटे, तब जाके बैंक नीलामी के प्रोसेस जारी करेला। तो एमे कोनो भी ऋणी यदि कहताटे कि हमरा थाहे ना भयल, बैंक हमर नीलाम कर देलक, नीलाम से बचे के सुसाइड अटेम्प्ट कोनो उपाय तो ना है। उपाय तो हटे कि चलो भाई हमर मान लो 1.5 करोड़ के जगह रहलक, बैंक से 50 लाख ऋण ले ले बानी, बैंक 1 साल से कहता अब नीलाम हो जाई, अब नीलाम हो जाई, चिट्ठी पर चिट्ठी आवत, पत्रिका में छपा तटे, तो ओ बेरा चलो भाई हमर 1.5 करोड़ के संपत्ति है, तो हम 1.5 करोड़ से कम में अथवा अर्जेंट में अथवा 2 महीना के 3 महीना के बैंक से टाइम मांग के ओकरा अपने से साल टाइम तो हमर पैसा तो बचे वाला बानू। लेकिन आदमी ई भी नहीं के करता, आदमी इंतजार करता, सोचता बैंक वाला कथी कर ली। आज जब नीलाम हो जाता टे, नीलामी के प्रोसेस आगाड़ी बढ़ जाता, तो बैंक वाला खा गल। ई कहल तो अपने के लोग के का लगता, ई कहल उचित। अब सोची ना 1 साल से बैंक वाला कहता टे फिर भी अपने के वास्ता नहीं के बा, तो बैंक वाला भी तो कोनो के घर के अपने ही के घर के बाल बच्चा भी हो सकता टे। अब वो कथी करो, प्रक्रिया में ना जाओ कि अभी हिसाब से देखल जाओ तो केहू प्रहरी बन जाओ, अभियान के डेट में कोनो क्राइम करता अपने समाज के लोग, तो ए ना चाचा लगियन ना मामा लगियन कह के छोड़ दिया, तो एंगा तो दुनिया चले वाला बा ना। अगर चले वाला बा तो अपने कहीं, अगर वैसन होके वाला बा तो अपने कहीं कि हाँ चलो भाई बैंक वाला ऋण देले बा 50 लाख हम ले ले बानी, लोग के पैसा 50 लाख लेकिन नहीं देता, नहीं नीलामी भी ना हो, तो भाई वो लोग के पैसा केंगा मिली। तो अपने लोग ए पर विचार करी कि कैसे बैंक गलत बा आ कैसे सुसाइड अटेम्प्ट करे वाला आदमी सही बा अथवा सही नहीं के बा। तो वैसन आदमी अपने के लौक रहल बा, वैसन आदमी सोच रहल बा, तो ओकरा अपने लोग समझाई कि अपन ऋण मिलान करही के पड़ी। थोड़ा टाइम ली, बैंक से अनुरोध करी कि हाँ भाई हमरा 2-3 महीना के टाइम दो, हम दोसर जगह हो कि दोसर संपत्ति हो कि हम बेचेम साल टाइम, और ई हिसाब से निमन ऋण लेके चलेम और सुसाइड कोनो भी किस्म के उपाय
हटे ना। सबसे पहली का बात ई जाने के पड़ल। बैंक अपने के दुश्मन भी ना हो, बैंक अपने के दोस्त था। तो वही से बैंक के भी थोड़ा सा रेस्पेक्ट कर दी। बैंक तो अपने के रेस्पेक्ट करबे करेला। आ रहल बा टर्चर के, टर्चर फील मत करी, रिक्वेस्ट करी, बात करी सामने फेस टू फेस केंगा बाटे ओकर हल का हल जरूर निकले वाला बा। सबके मिल के चलल जाओ और ये भगवान पर भरोसा रखल जाओ। भगवान के देवल जीवन अपने आदमी होके औरत होके छीने के कोशिश मत करी, सुसाइड अटेम्प्ट मत करी। बस आज के वीडियो के ये है। शायद अपने के अच्छा लागल होके, बुरा लागल होके तो बुरा मत मानी, सॉरी। जय श्री राम।